कैसे बनिस बे तुम्हार 12वीं पेपर ह रे? मोर तो बहुत खराब बने भाई, कैसे करूँ यार, समझ में नहीं आते। बनाए बर तो बनाए हूँ, लेकिन का का लिखे हूँ ट्रिक चक्कर में, तेनो समझ नहीं आत रे भाई, किशन। अउ तोर कैसे बनिस बे करिया? ते बता ना रे, साले चुपचाप खड़े हस। मोरो वही हाल है रे भाई, बतावत तइसने मोरो वही हाल है। मोर तो एक नंबर बने रे भाई किशन, लेकिन बनाए बर तो बनाओ, लेकिन फेल हो जाऊँ तैसे लगत साले। तुमन न बे साले पढ़े लिखे में ध्यान नहीं दो, हैं? पढ़े के दिन में बस लड़कीबाजी करत रहिथो तुमन, हैं? बस पढ़ना लिखना है नहीं। जतना बनना रही ततना बन गे रे भाई, अब फेल होबो त कैसे करबो अब? अगले साल अच्छा से तैयारी करे हुए। तुमन लड़कीबाजी में ना ध्यान व्यान मत दो ज्यादा, ठीक है? ध्यान भी दे करो लड़कीबाजी में, मैं नहीं कहता हूँ, पढ़ाई के साथ साथ थोड़ा कम ध्यान दे करो, लेकिन दे करो, ठीक है? पढ़ाई में ज्यादा दे करो बे, तुमन कुछ बन सको। हमन का बनबो बे? घोड़ा गधा आदमी, साले ट्रिक चक्कर में ज्यादा ध्यान चले जाथे त। जो बन गे तो बन गे रे भाई, अब पास नहीं होबो त कांदा ल खाबो। ए, दाऊ के तो वहाँ सेटिंग करे कहत रहिस बे। हैं? बताओ ना तुमन, अउ सही बात है। हाँ बे किशन, सही करे रे भाई, एकरा साले है, हमन ला बतावे नहीं है। तोला बताए रहिस का भाई किशन, हैं? मोला कैसे नहीं बताए बे, मोर खास दोस्त है तेरे। ओ काय ना बे, क्लास में पढ़ात रहेन दोनों कोई, तो वो सेटिंग होके का सामने पर बैठत रहिसे, तो कैसे सेटिंग होके बे मोर साथ? अच्छा, तो सेटिंग के का नाम है बे, मोला नहीं बता। साले खास दोस्त होके ते इसने कर देते हैं। हाँ, बता ना भाई दाऊ, बता ना, बता ना, बता ना यार, प्लीज। चाचा काबर खुश होथस बेटे हरी? मैं काय ना, ये सब चीज ला जानथो तान मोर मन अंदर एकदम गदगद गदगद होवत रहिथे बे, कैसे के। ले चलो बे, वो सब बात ला छोड़ो, साले का नाम है चल बता। ओकर नाम है मंटोरा। ये कोई नाम है बे? कटोरा वटोरा किथस साले? कटोरा नहीं बे, कटोरा नहीं, साले भैरा कहीं के, बने सुन लेकर। मंटोरा, मंटोरा। फेर वही चीज ना रे, कटोरा कटोरा कहिके, साले बने बोलना रे, का नाम है बता ना। ले साले तीर में आके बतात हूँ, भैरा कहिके कहता हूँ। मंटोरा रे भैरा, साले करिया कहीं के, मंटोरा। अच्छा अच्छा, मंटोरा, ठीक ठीक। तो चल ना तब, हैं, हमन ला मिलवावस नहीं रे, तो सेटिंग से। त मिलबोच रे, हैं? मिलवानाच पड़ही तुमन मन से, हैं? जरूरी है एकदम। अब मिलवाबे त मिलवा दे रे भाई, तोर सेटिंग है, ते जान कैसे करबे ते। हमर मन सन हो जाते, हम नहीं कहन भाई, अब ते देख ले, अब मिलवाबे त मिलवा ले। अबे तो चंदू साले काका बोलत रे, देख रे, मिलवाबे त मिलवाबे त फेर खतरा कहानी बन जाही तो, हाँ, बता देथों। ये वैसे वैसे लड़की नोहे बेटा, सबसे हटके है, मैं सेटिंग करे होते, वो काकरो से नहीं हो पाए, समझे? चलो तुमन ला मिलवाहूँ मैं। चल रे भाई, मिलेंगे मंटोरा भौजी से फिर, दिखलाना। वही ते मन हरे का रे भाई, दाऊ, देख तो रे, देख तो, वही ते ती मन हरे का, आवाज ती मन हरे। हाँ बे, वही मन तारे। तुमन नहीं बे, ज्यादा बात बात मत करो तुम्हारे भौजी से, ठीक है, चुपचाप रहो। ए दाऊ, का करत हस, ओती बर ते हैं? ये मन सब कोन हरे, तोर साथ में ते हैं? वाह, ते मोला ओतेक दूर ले पहचान देते हो, मंटोरा? त कैसे नहीं पहचानहूँ, बोकरा वाला तो तोर बाले हे त, हैं? ये मन सब कोन हरे, तेला बताते हैं। ये मन सब मोर दोस्त है, इधर ही घूमे बर आ रहे हैं हमन। मंटोरा सुने, वो दाऊ के दोस्त मन के का का नाम है, तेला पूछना है। त मैं काबर पूछूं? तोला ओकर मन से का मतलब है? नहीं मंटोरा, वो एक झन लड़का मोला पसंद आ गई ना, ओकरे वजह से कहत रहे। ले पूछत हूँ, पूछत हूँ, सब्र का फल मीठा होथे, धीर रख थोड़ा। त दाऊ सुन ना, तोर दोस्त मन से मुलाकात करवा देबे का हमर मन से? त का एको बार जान पहचान नहीं हो है, ओकर वजह से बोलत हूँ मैं। का क्लास में ओतेक झन हे, लड़का लड़का बैठे रहिथे, त समझ नहीं आ पाए ना, ओकर वजह से बोलत हूँ जी मैं। जान पहचान करवाए से पहले ये बगल वाले लड़की कोन हरे, तेला तो बता पहले। ये मोर सहेली हरे, 11वीं क्लास में पढ़थे। अच्छा अच्छा, ठीक है, तले मोर दोस्त मन से मुलाकात करवात हूँ, ठीक है। अबे तुमन ह ज्यादा बात मत करो, समझो नहीं? अउ ज्यादा ये मत करो भाई, तुमन समझात हूँ बार बार, तो मोर सेटिंग पूरा टूट जाही, ऐसे लगत साले तुम्हारे मन के देखे तो। नहीं रे भाई दाऊ, हाँ, कैसे ऐसे सेटिंग टूट जाही? तहूँ बड़ा विचित्र टाइप के बात करता। ले, पहले तो मुलाकात तो करवा ले। नहीं रे भाई, वैसे ज्यादा तो बात नहीं लगत, पीछे रखते मोला। ले बे, नाम लेत जाहूँ त आवत जाहूँ, अउ तुम्हार भौजी डहन मत जाहू, ठीक है? मोरे जगन पास में आ जाहू, ठीक है? नाम लहूँ तहन। मंटोरा, त मोर दोस्त मन के नाम बतात हूँ, ठीक है? मैं नाम बोलहूँ तहन तीर में आ जाहू रे, ठीक है? ओती भौजी डहन मत जाहू। किशन, चंदू, करिया। अबे दाऊ, अतेक टाइम ले का नामे बतावत रहिबे रे, मुलाकात तो करवाबे भौजी से, साले। ए मंटोरा, थोड़ा तीर में आ ना, एकर मन से मुलाकात कर ले, मोर दोस्त मन से। हाय, तोर का नाम हे? एकदम स्मार्ट दिखत हस तेहा। सही में ओतेक टाइम ले तुहिच ला देखते छो में हा अब्बड़। मोर नाम किशन हे बे। अउ तोर का नाम हे? मोर नाम हे चंदू। अउ तोर का नाम हे रे? मोर नाम ला कहेस हो? हाँ, तो मोर नाम तो मैं खुद दिखते हवों का, का नाम हे ते? करिया नाम हे मोर, काला कौआ, काट देथों। अबे साले किशन, कइसे हाथ लमा देस रे? तुहिच ला अब्बड़ टाइम के देखत हों, मारहूँ साले तोला। मंटोरा ल तो मैं ही सेटिंग करहूँ बेटा, ते देखत रह मोर दोस्त का करही हो। दोस्त रहे चाहे कुछ रहे, अब मैं नहीं जानों, मोला पसंद हे मतलब पसंद हे। अबे सार चंदू, दाऊ ल बताहूँ ना बेटा, इतना मारबो तोला, इतना मारबो, सब समझ में आ जाही तोर साले। दोस्त के सेटिंग ला इसने करबे बे तेहा। सुन ना, एती तोर दोस्त मन हे, थोड़ा दूर में आ ना, बात करथन थोड़ा पर्सनल। महूँ तो तुहिच ला अब्बड़ टाइम के देखते हों, का नाम हे इसे तोर, बता ना। मोर नाम के? मोर नाम फदामा हे। हाँ जी, हाँ, कइसे लगिस त मोर नाम हे? बता ना। मन में लड्डू फूटा। मोर नाम ला सुन के ना अच्छा अच्छा मन के लड्डू फूट जाथे किशन। हाँ। मैं कहत रहेंव दाऊ, मैं खास ना तोरे से मिले बर आत रहेंव। सच में, I love you दाऊ, I love you. I love you कहिबे तहन कइसे हो जाहूँ रे रोगहा सेटिंग, उसने होही प्यार हे। तुमन रे भाई, कांदल दरवा देव रे, ओरे खाए साले तुम्हर मन सन में आवत नहीं रहे हो, तब तुम्हर मन के बात ला माने हो बे किशन, कइसे करो भाई? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त वीडियो आप मन ला कइसे लगिस होही संगवारी हो, त कमेंट बॉक्स में लिख दो अपन नाम, तो अगले वीडियो में आप मन के नाम ले जाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। अब किशन भाई हे तो मोर कांदल दरवा दिस रे भाई, तुमन चैनल ला लाइक करो चाहे मत करो।